ई गीत जौन हम सुनावे जा रहल बनी बंटी वर्मा जी के सहयोग से गीत लिखल बा। ये गीत के खास तौर से फरमाइश हमारे गुरुदेव मणियाव डी मोहम्मदाबाद गाजीपुर वैद्य जी के नाम से जानल जाइला वहाँ का उनकर फरमाइश बा। ऐसे एक गीत के सुनावे जा रहल बनी। कैसे नाही औवे आन्ही पानी सगुन और निर्गुण आप लोग सुन ली। एक असगुन में हम डल्ले बनी असगुन कह के गावतनी। कैसे शुभ अशुभ तो ये अशुभ चीज बा। कोनो घटना घट जाला, सियार रास्ता काट देला, बिलार रास्ता काट देला, गगरी फूट जाले, ऐनक फूट जाला, छूट के हाथ से गिर जाला, ए प्रकार के अशुभ मानल बा। ई कुल बात ऐसने पर यह कुल सोच के ई गीत लिखल बा जोना के असगुन कहल जाता। कैसे आरे नाही औवे आन्ही पानी नाही औवे आन्ही पानी न केहू कुछ करुए आ काहे बद दियवा काहे बद दियवा बुताए ले खबरुए काहे बद दियवा बुताए ले खबरुए हो काहे बद दियवा नाही औवे आन्ही पानी नाही औवे आन्ही पानी न केहू कुछ करुए काहे बद दियवा बुताए ले खबरुए हो काहे बद दियवा बुताए ले खबरुए हो काहे बद दियवा काहे बद सासू ननदिया बैठल रहुई कगरी सासू ननदिया सासू ननदिया सासू बैठल रहुई कगरी रहुए अलोता चान घेरिल हुए बदरी चोरी से उड़ासी कोनो चोरी से उड़ासी कोनो मती हमर मारुए काहे बद दियावा बुताए ले खबरुए हो काहे बद दियावा बुताए ले खबरुए काहे बद दियावा नैहर में माई हमार झांपी झोरा सजुए
नैहर में माई नैहर में माई नैहर में नैहर में माई हमार झांपी झोरा सजुए चलही कबरिया बधाव लेखा बजुए जनुईना कौन हमार जनुईना कौन हमार मंगिया बहरुए काहे बद दिया उतायले खबर हुए काहे बद दिया उतायले खबर हुए हो काहे बद दिया अंत में पिपरा के पात लेखा डोलता रे मनवा पिपरा के पात पिपरा के पात पिपरा के पिपरा के पात लेखा डोलता रे मनवा जीवा डेराइल कांपे थर थर तानवा झर झर लो रही झर झर लो रही चरनिया पर परुए काहे बद दिया उतायले खबर हुए काहे बद दिया उतायले खबर हुए हो काहे बद दिया नाही औए आन्ही पानी नाही औए आन्ही पानी न केहू कुछ करुए नाहे बद दिया उतायले खबर हुए हो काहे बद दिया उतायले खबर हुए काहे बद दिया उतायले खबर